ए ठलहा! अरे ठलहा! अबे आगे जा, घर में कोनो नहीं है। बिहनिया मंगइया मन आए थे साले मन, सूते बर घलो नहीं देवय। साले, मोला मंगइया कथस रे, मैं तोर ददा आंव रे साले ठलहा। दिन रात साले कुंभकर्ण के ददा बन के सूते, काम करे तो के साले। साले, तोला सुतई सूझे हे, अब मोर हालत देखबे, साले चोर। का हो गे? तैं दारू पी के एती ओती काबर घोंडत रथस गा? मैं दारू पी के घोंडत रथंव रे? साले बारी में काम करत रहेंव, अउ तैं सुते हस। चल उठ, खेत जा। अब खबरदार फेर सांझ होत पहले आते, सोच लेबे तैं। त अंदर के भीतरी में कहाँ जा सकते हैं रे? बासी खाए बर। बासी खाए बर, बासी खाए बर। खेत जा साले जांगर चोर। साले मोथरा कहाँ के? ए बाबू, थोड़ा तमीज से बात कर। तो नहीं, फेर मोर गांव में इज्जत हे, मोर बेइज्जती खराब मत कर। राम राम गुरुजी, राम राम। राम राम, राम राम। आ बैठ, आ बैठ, चल। ले बैठो। ले, ले बैठ, तहूँ बैठ। ले बैठ। कस गुरुजी, ठलहा नइ दिखत, कहाँ गे हे? अरे जाही कहाँ, अभी खेत डहर गिस हे। हे भगवान, कोन घड़ी बादर में ही ये लइका ल जनम देस, मनसुखिया। तैं तो भगवान घर रेंग दिए। ये नंदिया बइला ला मोर छाती में रख के जब चाहे तब ये घुघराथे। मैं कथंव गुरुजी, तैं ओकर बिहाव कर दे। अरे बने तो कहाथस तैं हा, फेर वो ठलहा राम से बिहाव कोन करही? अरे बिहाव ला कर देबे त लइका ह सुधर जही। बिहाव करे ले अच्छा अच्छा सुधर जथे। मोर बात ला मान, तैं लइका के बिहाव कर दे। हाँ, बने तो कहाथस बाबू, फेर कुछो न काही तो करेच ला परही, नहीं तो जमीन जायदाद ला सबो पतरी बरोबर चाट खाही। का जिनगी हे यार, काम, काम अउ काम। चैन से सुते बर घलो नइ मिलय। कतका बढ़िया रतिस, बस खातेंव अउ सुते रहितेंव। अरे ठलहा, यहाँ कइसे बइठे हस यार? अरे मैं अपन फूटे करम ला गुनत हंव यार। अरे, कइसे? का होगे? अरे मैं रोज रोज के काम बुता में तंग आ गे हंव यार। कतका बढ़िया रहितिस कि चैन से खाए मिलतिस अउ सुते रहितेंव। अरे भइया, काम नइ करबे तो कोन खाए पिए बर दिही? अरे मैं मजदूर हंव का यार? अरे मोर किस्मत में राजयोग हे, बस सुख अउ आराम। राजयोग? तब तो तोर बर एके जगह हे, जहाँ तोला खाए बर अउ सुते बर मिलही। कोन जगह यार, बता ना यार। अरे मत पूछ, करोड़ों कोठी, कई झन पहरेदार, मजाच मजा हे। अरे कहाँ यार, बता ना यार। जेल अउ का? जेल? हाँ, एक बार जेल पहुँच जा, ओकर बाद आरामे आराम, खा अउ सुत। जेल? फेर उहाँ तो अब्बड़ डर लागत होही। अरे डरे कोनो बात नइ हे, एक घांव जेल चल दे, बस होगे काम। अच्छा, तो उहाँ भर्ती होए बर का करे लगत होही? अरे एकदम आसान हे, ओ दे रापा में काकरो घेंच ला काट दे। अच्छा, फेर का होही? अरे का होही, पुलिस तोला धर के जेल लेग जही, तोला उमर कैद हो जही, फेर जिंदगी भर आरामे आराम। अरे वाह, फेर काकर घेंच ला काटंव? एमा पूछे का बात हे, दुकालू के घेंच ला काट दे। दुकालू? अरे वो बहुत बड़े गुंडा हे, ओकर घेंच ला काटहूं, मोला मार डारही। अरे यार रतन। का होगे यार? तैं मोर संगवारी हस ना? हाँ, त? हम दोनों खेल कूद के बड़े होए हन ना? हाँ, त का होगे? एक छोटे से काम कर दे ना यार। का काम हे, बोल ना। भाई, मोर बर अपन घेंच ला कटवा ले ना यार। अरे हाँ, कइसे कथस यार? भाई, मोर बर अतका नइ कर सकत यार। माँ कसम के काटहूं यार, कटवा ले यार। कइसे कथस यार? माँ कसम के काटहूं यार। अरे कइसे करथस यार? एक घांव भाई। हमर कन्या अतक सुघर हे कि ओकर जइसे कोनो नइ मिलही। अउ काम काज में अइसे सर्वगुण हे कि कढ़ाई, बुनाई, सिलाई में चार गांव के नइ मिलही तोला मास्टर जी। अउ मुनगा के साग ला अइसे रांधथे कि अड़ोस पड़ोस के मन ह कटोरी ल धर के खड़े रहिथे। अउ जब लड़ई झगरा के बेरा आथे नहीं, त वो कछोरा ल भीर के खड़ा हो जाथे। बस अइसने बहू चाही हमला। हमरो लइका ह सुशील हे, सुंदर हे, पढ़ाई में कमजोर हे त का भइगे, गोबर गणेश हे त का भइगे, काम में चतुर हे ओहा। त कस गुरुजी, ठलहा बाबू कहाँ गे हे, दिखत नइ हे? भइगे, आवत होही पहाड़ ला ओदार के। अच्छा, वो पहाड़ घला कोदार लेथे? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, सब अच्छा। चतुर हे काम बूता में। हाँ, हाँ, ले। बाबू, भात रांध रहे का गा? आ बेटा, बइठ, आ, आ बइठ। ये दे, ये मंगइया मन ला खटिया में काबर बिठा रहे का? हमी मन ला किथे का जी भांटो? मैं केहे रहे हंव, बने असन ला पहिनबे कहिके, त कहाँ के मच्छरदानी कुर्ता पहिने हे? मोरे सा लुखल धर लेते तेन ह। कहत हस भिखारी कि नहीं? साले, ये मन मंगइया नो हरे, तोला देखे बर आहे। का? ये मोला देखे बर आहे? का मैं सर्कस के बेंदरा का रे? तुम हटो ना। साले, साले तोला देखे बर आहे बे, देखे बर, बिहाव खातिर। मुंह ल बंद कर। साले, ये लड़की के ददा ये, अउ ये लड़की के ममा हे। सिधवा हे लइका, एकदम सिधवा हे, सिधवा हे। हाँ, दिखत हे, दिखत हे। कस गा बाबू, काय काम करथस? मैं हा? हाँ। मैं हा जेल में भर्ती होय के प्लान बनावत हंव, प्लान। प्लान? जेल में भर्ती होय के प्लान? तेहू नहीं समझत गा भांटो, जेल में नौकरी करे बर प्लान बनावत होही। अच्छा, अच्छा, ये तो बने बात हे बेटा। वइसे काय तैयारी करत हस? एमा तैयारी करे का बात हे? काकरो मर्डर करके जेल चल दूं, होगे काम, आराम हे आराम, खाओ, सुतो। हैं? ते काय कहत हस यार? साले, कइसे हमसे गोठियाथस, बइहा गे हस का बे? अरे बाबू, सही कहत हंव मैं हा। एक घांव मर्डर कर दूं, जिंदगी भर खाओ सुत। बाबू, मोर पास एक ठन बढ़िया आइडिया हे। का आइडिया रे? ये मन अपन टुरी के बिहाव मोर सन करही। हाँ। एक टुरी हमर घर आही। हाँ। बस कुकरा सही भूंज देबो अउ दोनों के जेल चल देबो। बस बइठे बइठे खाबो। का कहे बे? साले। भांटो! ये मन तो बिहाव के पहिली भूंजे के प्लान बनावत गा। ठीक कहत हस सारा। त कइसे करबो? इहाँ ले रेंग देथन सारा। चल, चल, चल। काय बे गोठियाथस? चुप। साले, तुमन कहाँ जाथव गा? आओ, आओ, बइठो भाई। ओकर बाद में ध्यान मत दे। आओ, बइठो, आओ। नहीं गुरुजी, हमन ह नहीं बइठ सकन। ये रिश्ता नहीं हो सकय, हमन ला माफी दे दे। रिश्ता नहीं हो सकय? काबर रिश्ता नहीं हो सकय? अभी हमर भांची ह बालिग नहीं होय, जब बालिग होही त 2 साल बाद हमन आ जाबो। त साले हो, तुंहर दाई के रिश्ता करे बर आ रहे हो रे? हाँ? फोकट के इहाँ पाँच छह कप चाय पी लिया, निकालो पैसा। तब चाय पियन त एकरो पैसा लेबे गा? त शक्कर अउ दूध ला तोर ददा भर देलिस का? निकालो पैसा। बड़ा कल्लाई हे गा। ये अइसने जानते ते हम ये घर में आतेन घलो नहीं। हाँ। चलो, चलो, चलो। काबर भगा देस बाबू हमन ला? कतका बढ़िया मौका रहिस हे जेल जाए के। काबर भगा दे कहा? साले तोर भूत ला अभी उतारत हंव। साले जेल जाहूं कहा था, मरी हो, खून पसीना एक हो रही साले। अभी तोर मजा बतावत साले। साले, अब निकल बाबू, अब निकल, अब निकल, अब निकल। अबे, पताल के चटनी, जा, सिगरेट लेके आ मोर बर। ए दरी जल्दी छूट के आ गे दादा। काबर, तोला कोई तकलीफ हे का? नहीं दादा, मैं अइसने पूछत रहे हंव। साले, मैं कोई पूछताछ केंद्र खोले हंव का बे? अइसने पूछत रहे। गलती हो गे दादा, माफी दे दे। ठीक हे, कइसे बे, ये गांव कइसे चलत हे? बढ़िया चलत हे दादा, जइसने छोड़ के गे रहे वइसने हे भाई, कुछु नहीं बदले हे। हाँ, महूँ कुछ दिन बर घूमे फिरे बर आए हंव यार। वो एक आध केस करहूँ, ओकर बाद फेर अंदर हो जाहूँ, तब तक घूम फिर लंव। अच्छा करे दादा, तोर बिना गांव ह एकदम सुन्ना लागत रहिस। जब पहिली दारू पी के नदी म घोंडे रहस अउ गांव भर के आदमी ला गारी देवस, त गांव ह बड़ा नीक लागय। हाँ रे, अब वो दिन के सुरता बस रहि गिस। सुरता बस कर सकथन भाई। ले दादा सिगरेट। अबे करेला के साग का तोर दादा दिही बे? देवत हंव दादा। कतेक दिन बर आए दादा? बस यार, दू-चार दिन बर आए हंव। बाहिर मन घलो नइ माढ़े यार। कहाँ जाथस दादा? भाई यार, एक बाहर के खाना खा लेंव ना, ये साला पेट गड़बड़ा जाथे। जात हंव यार थोड़ा। ले बइठ, बइठ, बइठ। ठला, हैं? मैं सुने हंव तोर बाबू ह परन दिन तोला अब्बड़ ठठाइस हे। अरे हव यार, डोकरा सठिया गे हे। मैं अपन जिनगी ल संवारे बर चाहत हंव, अउ डोकरा ह मोर जिनगी ल बर्बाद करत हे। कुछु गड़बड़ हे त मुख्यमंत्री ल चिट्ठी लिख दे। नहीं यार, मोर परेशानी ल मैं ही निपटाहूं। फेर तोर परेशानी का हे? अरे का बतावंव यार, मोला जेल जाए बर हे। आय? जेल? अरे यार, तहीं त कहे रहे जेल जाए बर, ओला मैं उचित समझत हंव, अब मोला जेल जाए बर हे। अइसे का? मैं पुलिस वाला रहतेंव त इच्छा जरूर पूरा कर देतेंव यार। अच्छा, कोनो तरीका हे का जेल जाए के? एकदम आसान तरीका हे। अच्छा, कौन से तरीका, बता तो। त सुन, काली जेल ले हल्लू दादा छूट के आए हे, ओकर से मिल, वो तोला जेल जाए के तरीका बता दिही। अच्छा, त वो मोला बता दिही? अरे, कई घांव जेल चल दे, ओकर बर जेल जाना मच्छर मारे के बरोबर हे। अच्छा, त महूं कसन जेल चल दूं? फेर मिलना हे त जल्दी कर, दू-चार दिन बर आए हे, कब पुलिस वाला मन कुकरा सही मुरकेट के ले जाही, कोई ठिकाना नइ हे। फेर मिलही वो कहाँ? अरे, गांव में वन पीस हे, ककरो कना पूछबे त बता दिही। अइसे का? तब तो मोला ओकर से मिले बर पड़ही, उही मोर नैया ल पार लगाही। हल्लू दादा, हल्लू दादा, हल्लू दादा, हल्लू दादा। रुक तो का, थोके रुक तो। काय बे, करौंदा के चटनी? आप ही मन के नाम हे का हल्लू दादा? हाँ, त तोला कोई एतराज हे का? तोला एतराज रही, तभू मैं अपन नाम ला नइ बदलंव। अरे, मोला कोनो एतराज नइ हे, मोला एक ठन समस्या के हल करना हे। देख भइया, पहिली मोर समस्या ल हल करन दे, तब तोर समस्या ल सुनहूं मैं। अभी मोला जान दे। अरे, पहिली मोर बात ला सुन ले। अरे रहिया यार, पहिली मोर पेट के बात ला सुनन दे, तब तोर बात ला सुनहूं मैं। छोड़। अरे सुन तो, अरे थोड़ा समय लूं आप मन के, मोर समस्या ला थोड़ा सुन ले ले। अरे छोड़ मोला यार, तोर समस्या सुनहूं, मोर समस्या पड़ जाही, समझस कार नहीं ते ह? अबे तैं कहाँ आथस पाछू पाछू? चल जा ओती बइठ, मैं 5 मिनट में आवत हंव। साले काली गे रहेंव पार्टी में, काय काय खवा देथे साले। ये सारा आधा घंटा हो गया, अभी कइसे नइ आवत हे भइया? हाँ भाई, त सुना, ते कोन अस अउ तोर का समस्या हे? मोर नाम ठलहा राम हे, इही गांव में रथंव। मोर समस्या बिकराल हे। का समस्या हे? देख भइया, हर आदमी चाहथे कि मोर जिंदगी ह चैन अउ आराम से बीतय। हाँ, चाहिथे। त हमर बाबू ह नइ समझय, अउ मोला उल्टा ठठा देथे। ते तो बिल्कुल सही बात ल कथस यार, फेर तोर बाबू काबर नइ समझय? देख भइया, मैं ओकर ले मदद घलो नइ मांगंव, मैं अपन काम ल मैं निपटा लेथंव, बस आपे मन के जरूरत हे। त बताबे, का काम हे? मोला जेल जाना हे। हैं? काय कहेस? मोला जेल जाना हे, बस आपे मन मदद करव। वाह बेटा, ते तो मोरे जोड़ीदार अस, बढ़िया जगह चुने हस सुख शांति बर। बस आपे के दया रही त मैं सुख शांति से जेल में अपन जीवन बिता लूं। बात तो ते ठीक कहत हस यार, लेकिन अतका ध्यान रख, जेल जाना भी एक कला हे। कला हे? हाँ, त तोला कोन से केस करना हे, कतका दिन बर जाना हे, ओकर बर का का तैयारी करे ला पड़थे। उही सब सीखे बर तो आपे पास आए हंव। ओकर बर तोला मोर चेला बने ल पड़ही। त मैं बना ले ना, मोला बने बर तैयार हंव। त ओकर बर दक्षिणा घलो लागथे गा। दक्षिणा? ए ले। 1.25 रुपया? साले, 20,000 लागही। 20,000? तैं जिंदगी भर उहाँ फोकट में खाबे, अतेक बड़ मकान में रबे, फ्री हो जाही का बे? 20,000? 20,000 तो मैं का, मोर बाबू घलो नहीं देखे होही। अच्छा चल, 10,000 दे दे। 10,000 तो मोला गिने घलो नहीं आवे। तैं गाँव का आदमी अस यार, चल 5,000 दे दे। माँ कसम गुरुजी, मोर करा नहीं है। हत रे साले, त कतका देबे? हाँ, ए दे, अतके हे, मोर बाबू खिस्सा ले चोराय रहेंव, उहू ला पिक्चर देखे बर। बस बे, चल ठीक हे यार, अतके म काम चला लूँ। हाँ, तैं ठान ले कि तोला जेल जाना ही हे, तोला दुनिया के कोई ताकत जेल जाए से नहीं रोक सके। हाँ, ठान ले। अउ दूसर बात, तोला कोई अपराध करे ल पड़ही, अउ अपराध करे बर कलेजा चाहिए, कलेजा। हाँ, कलेजा हे। का करना हे? काकरो बारी भाटा चोराना हे का? बे, अइसने भाटा चोरइया मन ला कोनो जेल में भर्ती नहीं करे। त का करे ल पड़ही? तैं एक काम कर, कल तैं मोला बियारा में मिल, मैं तोला सिखाहूँ कइसे अपराध करे जाथे अउ कइसे जेल जाए जाथे, समझे? समझ गेंव गुरुजी। काय समझे? जइसे अमरीश पुरी अउ शक्ति कपूर रहिस, वइसने मोला बनना हे अउ जेल जाके फ्री में खाना खाना हे। बिल्कुल ठीक। काली तैं आबे, कोई देखे झन। अउ कोनो देख डरही त? बे, काहीं नहीं होय बे, अइसने डायलॉग मारे ल पड़थे, तहूँ मारे कर। समझ गेंव गुरुजी। ठीक हे, फिर मैं चलत हँव। गुरुजी। काय बे? अब तो लोटा लेके जा, नहीं तो गाँव वाला मन ला सबूत मिल जाही। वाह बेटा, तहूँ सीखत हस। ठीक हे, चल, काली मिलबो। अबे त बिहनिया बिहनिया तैयार होके कहाँ जात हस तेहा रे? मैं तोला नहीं बता सकंव। काबर नहीं बता सकस? कोनो डाका डाले जात हस का? मैं शुभ काम करे बर जात हंव, तैं बीच में भेंगरा मत डाल। काय शुभ काम करे जात हस? तें मोला नहीं बता सकस तें हा? ओहो, चुपचाप लइका मन ला पढ़ाए बर जा, मोर काम बिगड़ जही, मोला जावन दे। सुन बे, तैं कहीं अंते तंते करे ना, त हाथ गोड़ ला टोर के बैठा दिहूँ। मैं कोनो अंते तंते काम करे बर नहीं जात हंव, मैं तोले बड़े काम करके दिखा दूँ। हे भगवान, फेर कोन जनी का करही ए ह ते? ये नमूना ला मोरे घर भेजे बर रहिसे। मैं आ गेंव गुरुजी। बहुत देरी कर देस बे। का करंव, डोकरा पूछताछ करत रहिस ना। कुछु बताय त नइ हस ना? नहीं बताएंव। शाबाश, एती बइठ। अब तोला जेल कइसे जाथे, तेन ज्ञान के बात मैं तोला बताहूँ अब। जेल जाए बर दू प्रकार के केस करे ल पड़थे। एक ठन अइसे केस, जेमा लंबा जाए ल पड़ जाथे, अउ एक अइसे केस, जेमा थोक थोक दिन बर वापस आए ल पड़थे। त ये काय काय केस हे गुरुजी? अच्छा सवाल करे। सुन, जइसे बड़े केस, बड़े केस जइसे डकैती, बलात्कार, काकरो हत्या, एमा तें जाबे तो लंबा समय तक रहे रहिबे उहाँ। अउ छोटे केस, छोटे केस चोरी चमारी, छेड़खानी, एमा तें कुछ दिन के लिए बाहर आ सकथस। तैं कोन से केस करना चाहत हस? छोटे केस, महूँ कुछ दिन बर घूमे फिरे बर आ जाहूँ। ठीक केहेस, महूँ अइसने करत रहेंव। पहिली हमन कोनो टूरी ला छेड़बो। तें कभी कोई टूरी ला छेड़े हस? नहीं, मैं कभू नहीं छेड़े हंव। अरे यार, तोला तो शुरू से सिखाए ल पड़ही। मैं तोला पक्का अपराधी बना दूँ। तोर बाबू कतका बेर जाथे काम में? 10 बजे ले। त काली 10 बजे ले तोर ट्रेनिंग शुरू। तोला कोई टूरी पसंद हे, जेला तें छेड़ना चाहत हस? टूरी नहीं, टूरी के माँ, जेन चार लइका के माँ हे, उहू ह माधुरी दीक्षित सही हे, वो बने लागथे। वाह बेटा, वाह, तहूँ छुपे रुस्तम हस। कोन हे बे? नहीं, नहीं, मैं नहीं बतांव, मोला लाज लागथे। बता ना बे, मोर से का लगात हस तें? वो चंपा हे ना, मंगलू के बहिनी। हाँ, मंगू के बहिनी। ओकर 10वीं पढ़थे तेन। त? उकरे दाई। का हो गुरुजी, मैं कुछ गलत कह परे हूँ का? साले, वो मोर भाई हे अउ चंपा मोर बेटी हे, समझे? गलती हो गुरुजी, माफी दे गुरुजी, तोर पाँव परत हूँ गुरुजी। ठीक हे, ठीक हे। साले, अइसे गलती करबे त तोला जेल भेजे के बदले ऊपर पहुंचा दूं। समझ गेंव गुरुजी, अब अइसे गलती नहीं होय गुरुजी। ठीक हे, आज तैं जा, कल 10 बजे आबे। हाँ, मैं जात हूँ गुरुजी। बाबू, का रे? स्कूल कब जाबे? जब बेरा होही त चल दिहां, तोला का करना हे? मैं अइसने पूछत रहे हूँ, स्कूल जाबे देरी होत ना। तैं हा अइसने पूछत नहीं, त मोर माई चुटई हा ठड़िया जाथे। काबर कि बचपन में अइसने पूछे रहे, कुआं म बुड़े ल का होथे कहिके। अउ दूसरइया दिन तोर बबा हा कुआं म बुड़ के मर गे, तब ले मैं डर्रात हंव रे तोला रे। अरे कुछू नहीं हे ना बाबू, तैं काबर दिमाग ला खराब कर देथस? अइसने बबा घलो दिमाग खराब कर दे रहिस हे, गए ना। सुन बे, मैं स्कूल जात हंव, तैं हा पाछू गड़बड़ करबे नहीं, तोर हाथ गोड़ ला लटका के ऊपर में लटका दिहां, समझे? समझ गए। आहा, अब बन गे काम। पता नहीं वो गुरुजी कब आही ते। कइसे रे चेला, तैयार हस? हाँ गुरुजी, तैयार हूँ। ओ, आज चलना हे ट्रेनिंग में, हाँ गुरुजी। लड़की छेड़े बर। हाँ गुरुजी। ये बता, हाँ। तैं कभी टूरी मन ला छेड़े नहीं हस, तोला कोई परेशानी तो नहीं होही? नहीं, नहीं, मैं छेड़ डरे हूँ टूरी मन ला। अच्छा बता, कइसे छेड़बे टूरी ला? मैं कहूँ, ओ, सुन। अरे साले, अइसने छेड़थे बे टूरी ला? अपन बहिनी ल बतात हस का तैं? त कइसे छेड़थे बता तो। पहिली पास में जाबे, मुस्कुराबे, तेकर बाद कबे, कइसे वो छम्मक छल्लो, मैं तो तोला उठा के ले जाहूँ, तहीं तो मोर दिल के रानी हस। छी, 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 छी। डोकरा होके तभो ले अंते तंते गोठियाथस। ये टूरी मन उठा सकबे? तरी म चपका देबे, ऊपर आ चल देबे। अबे, अइसने बोले बर पड़थे। तोला जेल जाना हे ना? हव, जाना हे। हाँ, तो बोले ला पड़ही, समझे? त चल, कोन ला बोलना हे? अइसने जाबे ना, चड्डी पहिन के। बने तो हे, उतार दो। उतार मत, सेंसर वाला कैंची धर के काट दिही। काला काट दिही? सीन ला काट दिही, अउ काला काट दिही। हाँ, हाँ, त का करंव? अबे, बने चश्मा लगा, टिप टाप कपड़ा पहिन, अच्छा से दिख अउ आ। त मोर करा फुल पैंट नहीं हे। तोर करा जेन हे, तेन ला पहिन अउ आ। अइसे? ठीक हे, 2 मिनट रुक, मैं आवत हूँ। जा। ये साले कतेक बेर में सजत हे गा? टूरी मन ले घलो आगे हो गे ये तो। टूरी मन असन सजत साले। ए रे गुरुजी, मैं तैयार हो गया। ये का हे बे? सर्कस में काम करे बर जात हस का? दूसरा कपड़ा नहीं हे अउ बने सही? बने तो हे। देख, ये चश्मा कतेक बढ़िया हे, अउ ये टाई ल ना, वो बगल वाला टूरा मन हा सुखोरिस, ओला चुपचाप मैं धर के ले आए। अउ ये कुर्ता पजामा ना मोरे, अउ ये जूता एक ठन गंवा गे रिहिस ना, तो मैं मंदिर ले एक ठन चुरा ले, वही कलर नहीं मिलिस। कइसे दिखत हंव? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तैं जेल जास चाहे मत जास, लेकिन पागल खाना वाला मन तोला देख डरही ना, तो जरूर धर के ले जाही। चल, बेरा हो गे। बने लागत हे। देख बेटा ला, ओती टूरी मन काम करत हे, तें जा, ओमन ला छेड़। तोला छेड़त देख के गांव वाले मन आही, तोला पकड़ही, मार भी सकथे, अउ सीधा पुलिस करा ले जाही, तहाँ सीधा जेल। समझे नी? समझ गेंव गुरुजी। अब मन लगा के छेड़बे, कोनो गलती झन करबे। मैं पेड़ के पाछू ल देखत हंव, अब तैं जा, समझे नी? ठीक हे गुरुजी, जात हंव। ए ओ छमक छल्लो, ते मोर दिल के रानी अस, मैं तोला उठा के ले जाहूं। काय कहेच रे? जमाना दीवाना मैंने प्यार किया, डोली सजा के रखना, दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे। पाछू झन कबे, हम आपके हैं कौन? रुक रे, फेर से सजा के बतात हंव तोला। कोन हे बेटी? बला, बला तोर बाबू ला, पुलिस करा लेगही। अरे मैं काकरो से नहीं डर्रांव। वाह बेटा, एके घाव में सीख गेस। का होगे बेटी? देख तो बाबू, मोला छेड़त हे, कहत हे उठा के लेगहूं तोला। कइसे बे? आज मारहूं कहिके निकले हस का? मोर टूरी ल काबर छेड़त हस? अबे काय कर लेबे? पुलिस थाना लेगबे? महूं देखत हंव, चल, कोन काय कर लिही ते। अबे तोला थाना मैं नहीं लेगंव, तोर लिए तो मही काफी हंव। देख, तैं कानून ला अपन हाथ में मत ले, मोला पुलिस के हवाले कर देबे, बतात हंव। भाड़ में जाए कानून, तोला तो मैं अभी बतात हंव। साले, तैं मतलब मोर टूरी ल छेड़थस, कइसे? बचा रे, बचा रे, तोला पुलिस के हवाले कर रे, बचा रे। एक मिनट, एक मिनट, मोर कोनो कोई गलती नहीं रहिसे, मोला गुरुजी कहे रहिसे छेड़े बर। अबे साले बइहा, काय करत हस बे? कोन गुरुजी हे बे? ओती पेड़ लुकाय हे। कति लुकाय हे, देखत हंव, रुक जा। साले कोन गुरुजी हे बे, वो देखत हंव। ओकर हिम्मत कइसे होइस कि मोर लड़की ला मतलब भेजे के आदमी? कइसे मतलब ओकर ताकत होइस, मैं तुमन बतात हंव। अरे बाप रे, भाग ले बेटा हल्लू, नहीं तो आज तोरो राम नाम सत्य हे, जान हे तो जहान हे। ये तो कहत रहे जेल भेजाहूं कहिके, इहां तो मोर हाड़ा गोड़ा टोर डरिस। कुछू नहीं होय बेटा, एक घांव अउ ट्राई करबो। मोला का मालूम यार, वो अड़हा तोला धुपर दिही कहिके। मैं का जानंव रे भाई, एक बार अउ ट्राई करबो, चिंता झन कर। जा, मैं नहीं जांव। अब तैं मोर सेती छेड़, अब मैं तोर सेती जेल जाहूं। अइसने नहीं होवय बेटा, जेन अपराध करथे ना, उहीच हर जेल जाथे। चल, एक बार अउ कोशिश कर। ओ मार खवाए के प्लान हे का? अबे, अतेक बड़ काम करत हस, जेल में भर्ती होवत हस, कुछू तो मेहनत करे ल पड़ही, सब फोकट में हो जाही का बे? अरे मैं जेल रहूं तब तो मैं जेल जाहूं। अबे निराश झन हो, ते घर जा, तोर बाबू ल झन बताबे ये बात मन ला, जतका बीतिस तेन ला। कल परन दिन ते फेर आ, फिर नवा प्लान बनाबो। देख, अब मार खाए वाला प्लान मत बनाबे। अरे नहीं बनांव बे, परन दिन तोला जेल भेज के रहूं। अब तैं घर जा, महूं घर जात हंव, नहीं तो तोर भौजी मोला ठठाही। अरे जा ना यार। अच्छा, फिर का होइस? अरे होही का, साले कला ला पकड़ लिए अउ कहे तोर लइका ल पढ़ाना सीधा पढ़ा, नहीं फिर नाव ला कटा ले। अच्छा, अच्छा। अरे, त बिहनिया कहाँ घूमत हस रे? खाए पिए के होश हे? फिर ये का कर डरे रे? कोनो मार दिस का तोला रे? गिर गेंव। का? अरे गिर गेंव पेड़ ले। त पेड़ में काबर चढ़े रहे? फांसी लगाय बर चढ़े रहे? अरे आमा टोरे बर, चटनी बनाहूं कहिके। हाँ, चटनी बनाहूं कहिके। अब होगे ना तोरे चटनी। साले, काम बुता में जांगर चले नहीं, अलाल अउ घूमत रहे, त काम धाम काबर नहीं करत रे? मैं काम करे बर पैदा थोड़ी होय हंव। त काबर पैदा होय? घानी बरोबर मोला पेले बर? मैं आराम से बैठे बैठे खाए बर पैदा होय हंव, तोर सही मेहनत करके खाए बर नहीं। हे भगवान, येला सद्बुद्धि काबर नहीं देवत? पता नहीं मोर मरे के बाद ये लइका का होही भगवान। अरे मोर चिंता झन कर डोकरा, परन दिन में जेल में भर्ती हो जाहूं, तब बस खाओ अउ सुतो। अरे मैं तो ये टूरा के नाम लेके साले परेशान हंव, पता नहीं का होही भाई। अब परेशानी परेशानी केहे ल कुछु नहीं हे गुरुजी, आप मन एक काम करा, कोनो मेर देख लो, ओकर टूरी उरी अउ बने बिहाव ला करा। अरे त एला टूरी कोन दिही? नाम के ठलहा, अउ काम के घलो ठलहा साले हा। अरे नाम के ठलहा त का होगे, बिहाव करे ले सब ठलहा सब सुधर जथे, बने बने सुधर गे। अइसे? हाँ। हाँ, बने तो कहत हस, फेर तोर नजर में कोनो टूरी होही तो बता। मोर नजर में हे गुरुजी, फेर आन गाँव में हे। हाँ। फेर मोर नजर में एक ठन समस्या हे साले हा। का समस्या हे? का हे, छोकरी हावे तेन थोकन आँखी में कमजोर हे, कनवी हे। हाँ। अब आप मन ला पसंद आही त नहीं त आप मन जाके देख लेते हो। अरे चल जाही, कानी होय चाहे खोरी होय, कइसे करबे, बिहाव ला त करे ला परही ना। त अइसे करा गुरुजी, आप मन ठलहा ल वहाँ भेजा। हाँ। मैं फोन करके बता देता हूँ घर वाला मन ला, तइसे सावचेती रही ओमन हा। हाँ। जाए बर तो महूँ चल देतेंव, फेर का हे, मोरो करा टाइम टेबल नहीं हे। हाँ। गाय गरु खेती खार देखे लागथे। हाँ। तो मैं नहीं जाँव, आप मन ठलहा ला भेजा। अच्छा, काली तो मैं हा बिहनहा ठलहा ला ओला भेज दिहां, तें पता बता ल दे देबे। हाँ, ले आप भेजा, मैं पता दे दूँ। हाँ। तो गुरुजी, बेरा घलो फुलफुला गे हे, अब मैं घर जातेंव, मोला आज्ञा देते। हाँ, ले, बने। ले, राम राम। राम राम। अरे ठलहा। हाँ। काली बिसेसर घर चल देबे, अउ ओकर जगह वो पता उता ले जाबे। काबर, कोनो मर गे का? मरे नहीं हे साले, ओकर कका के लड़की के साथ नहीं, तोर बिहाव के बात चलत हे। मैं नहीं जाऊँ टूरी टारी देखे बर, अउ तोला कह देथंव, मैं बिहाव उहाव नहीं करंव। त कइसे करबे तें हा? अइसने घूमत रहिबे ठलहा ठलहा गोल्लर बरोबर? तोला बिहाव करे ल पड़ही। मैं नहीं करूँ बिहाव उहाव। अरे तैं का, तोर बाप ला बिहाव करे ल पड़ही। समझे? अच्छा, मोर बाबू घलो करही बिहाव? अब देख मैं का करत हंव तेला। त तैयार हस बेटा, खेल जाए बर? हाँ, मैं तैयार हंव। फेर वो दिन असन मत हो जाए। अरे नहीं होवय ना यार, अब हमन अइसे टूरी ल छेड़बो जेकर बाबू घर में मत रहय। अब मैं नहीं छेड़ंव टूरी टारी मन ला, टूरी मन के बाबू मन अब्बड़ मारथे। ठीक हे भाई, मत छेड़, तोला जेल भेजे के दूसरा तरीका सोचे ल पड़ही। राहन दे, मत सोच, तें मोला मरवाए के पूरा तैयारी कर डरे हस। अब मैं टूरी टारी मन ला नहीं छेड़ंव, मैं तोर से बात नहीं करंव। ओहो, मोर बात ला तो सुन। अब तोला टूरी छेड़े ल नहीं पड़य, अब तोला दूसरा तरीका से जेल भेजबो। तोर दूसरा तरीका का हे? आ यार, मोला सोचन दे। हाँ। हाँ, मिल गे, मिल गे, मिल गे यार। का मिल गे? ओ, 1 रुपया यार, गंवा गे रिहिस बिहनिया ले। अरे तो यार, मैं कहत रहेंव कि कोई तरीका मिल गे। तरीका? हाँ, एक काम हो सकथे। का काम? तैं काकरो पर्स ला छीन के भाग जा। भाग जांव? त पुलिस कइसे पकड़ के लेगही? अउ वो पइसा कतका दिन तक चलही? अबे भाग मत, भागे के कोशिश कर। पर्स वाला चिल्लाही अउ मैं तोला पकड़ के सीधा थाना ले जाहूँ। हाँ, ये आइडिया बढ़िया हे। अउ मैं जेल चल दूँ, फेर काकर पर्स छीन के भागंव यार? परन दिन 10 बजे इतवारी बजार आ जाबे। कतको जोजवा असन घूमत रथे, ओकर पर्स ल धर के तें भागबे, मैं उहेंचे रहूँ, तोला पकड़ लूँ। ठीक हे गुरुजी, त मैं परन दिन 10 बजे इतवारी बजार पहुँच जाहूँ। अउ सुनबे चेला, थोकन दक्षिणा अउ ले आबे, अब्बड़ दिन होगे यार भट्टी के। अउ कतका कन दक्षिणा दोहूँ यार, अउ कतका कन पइसा दे डरेंव तोला? कतका मेहनत करत हंव तोर बर, जेल भेजे बर, ओला नहीं देखत हस? जिंदगी भर तोर आरामे आराम हे भैया, एक घाव जेल चल देबे तहन। ठीक हे, रात कन बाबू खिसा ले चोरा के लानहूँ। अब मैं जात हंव, डोकरा खिसियाही। ठीक हे, भुलाबे झन, अउ 50 के पत्ती लेके आबे। हाँ। देख बे, तैं उहाँ जाके जादा छेरी बरोबर कचर कचर झन करबे। अउ खेती खार के बारे में, काम धाम के बारे में पूछही ना, त कहि देबे, सबे खेती खार ला मही समझत हंव कहिके। अउ उहाँ के सोर पता रखे जाते हैं। हाँ। गाँव के? हाँ, हाँ, ठीक, ठीक। त मैं जात हंव। हाँ, ले जा। हे भगवान, ये लाल के नैया ला पार लगा देबे। सारा अंधेरा दिखत नहीं बे। हाँ, काय? ए, शंभुनाथ घर इही हरे का? हाँ, इही हरे। त का, टोरबे तैं घर ला, हाँ? देख भैया, हमन टैक्स पटाथन अउ हमर कर पट्टा घलो हे। अरे, मैं घर ला टोरे बर नहीं आया हूँ। त का, राउत नाचा नाचे बर आय हस? अरे, मैं टूरी देखे बर आय हँव, टूरी। टूरी देखे बर आय हस? तैं कभू टूरी नइ देखेस का रे? अतक दिन ले जंगल में तपस्या करत रहेस, हैं? गाँव मा, रोड मा, बाजार मा, टूरी टूरी हे। का होगे रे पगला, तैं काकर संग गोठियावत हस? अरे देख तो बाबू, कते डहर ले बइहा पगला आ गे हे। कभू कथे घर ला टोरहूँ, कभू कथे टूरी नइ देखे। कस गा, तैं तो पगला बराबर नइ दिखत हस, फेर अतेक दिन ले तैं कइसे आय इहाँ? मोला बिसेसर कका ह भेजे हे, कहत रहिस हे कोनो टूरी हे। अच्छा, टूरी देखे बर आय? आओ, अच्छा, अच्छा, अंदर आ, चल, चल। जा बे भकला, खटिया बिछा। बइठ ना गा, बइठ। ए भकला, दूध चाहा वाहा बना के लाबे। बनवाए के जरूरत नइ हे, हमर भैंसी ह रेडीमेड चाहा दे। बनवाए के जरूरत नइ हे? हाँ, बिहने अकन हमर भैंसी ह अब्बड़ अकन शक्कर अउ पत्ती ल खा डरे रहिस, तेकर सेती वो रेडीमेड चाय देथे। मैं गरम करके लानत हँव। जा जल्दी ला। त आप मन बतावा, आप मन ला आए में कोई प्रकार के तकलीफ तो नइ होइस होही? अरे कोनो तकलीफ नइ होइस। आप मन तो सरी गाँव उधारी लेके बइठे हव, कोनो ला पूछबे, आप मन के मकान ला फट ले बता देथे। त आप मन के बिसेसर कका त बताइस होही, मोर लड़की जौन हे, भगवान जो हे जन्म जन्मांतर से एक आँखी कोला कनवी कर दे हे। त कनवी हे। कनवी, कनवी हे का? हव, काय करबे, भगवान के अइसने मर्जी रहिस हे। अच्छा, त ये डोकरा हा कनवी से मोर बिहाव करत रहिस। अब देख मैं का करत हँव। अइसे हे गा कि टूरा हा आज नइ आ सकिस, त मैं ओकर फोटो लाने हँव। त तैं टूरा नो हस? अरे टूरा हँव, फेर जेन टूरा देखे रहे वो नो हँव। ये दे ओकर फोटो लाने हँव। त एकर उमर तो जादा लगत हे गा। अरे तोरो टूरी ह त कनवी हे, ओकर उमर ला झन देख। अरे स्कूल में मास्टर हे, खेती हे, किसानी हे, तो टूरी ह राज करही। तहूँ बने कहत हस गा, फेर। अरे फेर उर झन कर, एके झन लइका हे, उहू ह शहर में मास्टर हे, तैं जादा सोच विचार झन कर, उहाँ तो टूरी ह जाही ना, तो राज करही राज। अब तैं कहत हस त ठीक हे भैया, मोर डहर ले रिश्ता पक्का हे। ये मोर बेटी हे। ले चाय पी। नमस्ते। ले ले, चाह ला पी। ठीक हे, ये रिश्ता मोर डहर ले पक्का होगे। अब बता, लइका ला 51 रुपया, एक ठो नरियर फल धरा के रिश्ता ला पक्का करे बर कब आवँव? कभी भी आ जा, आप मन के इंतजार करबो। अरे अइसन सुशील अउ सुंदर लड़की कहाँ पाबो? अब ले मैं चलत हँव भाई, जरूरी काम हे। हमू मन जल्दी आबो, देरी नइ करन। ले चलत हँव भाई। ले भाई, मैं जात हँव अब। ले राम राम। राम राम, राम राम, राम राम। अरे, आगे बेटा टूरी देख के? हव बाबू, मैं आ गे हँव। कइसे, बने हे ना? बने हे, बने हे। पसंद आइस? अब मोला तो पसंद कर रहे बाबू मन, मोर तिलक करे बर आए बर हे। अच्छा, अउ का का बात होइस उहाँ रे? हैं? अउ का का बात होइस उहाँ? अउ सब बड़े बड़े बात होइस हे। अच्छा, अच्छा ना? हाँ। वाह बेटा, बने सबो काम ल जमा के आ गेस तैं, है ना? हाँ। अब तैं हा घर में जाके साफ सफाई कर डार, कपड़ा लत्ता धो डार। अब का हे, शादी काम भर बाचे हे, बने हे नहीं? हाँ, हाँ। हाँ, फिर जा। हाँ, अब कर ले बिहाव के तैयारी। अब तो बिहाव करके सुखी रह। अब मोला जेल जाके सुखी होन दे, ओकर बाद में आरामे आराम हे। ये जिंदगी भर के झंझट खतम। गुरुजी, मैं आ गे। वो का करना हे? अच्छा, आ गे। आज हमन टूरी नहीं छेड़न, आज हमन छीना झपटी करबो। छीना झपटी? कइसे? देख, वो आदमी खड़े हे ना, वो देख, ओकर खिस्सा में पर्स हे, ओला जाके तोला छीनना हे, अउ भागना हे, तब तक मैं पहुंच जाहूं अउ तोला पकड़ करके ओकर साथ में थाना चल दूं। हो गे तोर काम, तैं अंदर। ठीक हे गुरुजी, अइसे में मैं तो तुरंत जेल पहुंच जाहूं, तब मैं जांव? ठीक हे, जा, लेकिन पर्स छीन के ज्यादा जोर से झन भागबे, मैं ज्यादा जोर से दौड़े नहीं सकंव भाई। ठीक हे, तब मैं जात हंव। चलो, चलो। तोला तो ज्यादा नहीं परिस भाई, मोर पर्स ल दे दे भाई। ए ले। कतेक मारिस बिचारा ल भाई। छोड़ो भाई, छोड़ो, जाओ तुम अपन अपन घर जाओ भाई। ऐसे आदमी के चोरहा ल बचावत हे। मैं तोर पैसा चोराय हंव ना, चल तैं मोला पुलिस करा लेग। तोला नहीं लेगंव भाई, छोटे से गलती बर पुलिस के पास नहीं लेगंव, तैं घर जा। मोर पर दया कर भाई, मोला पुलिस करा ले जा भाई, तोर पाँव परत हंव यार। सब भाई, तोला अंदर नहीं करंव, ले दवाई बर पैसा ले दे। मोला पैसा नहीं चाहिए भाई, मोला पुलिस करा अंदर करवा दे भाई, मैं तोर पाँव परत हंव यार, मोला अंदर करवा दे यार। अरे मोला अंदर करा दे भाई, मोला अंदर करा दे यार। अरे यार, अरे यार, मोला अतना मार मारिस हे, कुकुर सही छरे। अरे तुम्हार शरीर में कीड़ा पड़ही, मोला अंदर तो करवा देते यार। अरे यार, साले मोला अब्बड़ मारत रहिस हे। ज्यादा जोर से तो नहीं लागिस यार? अरे तो का करे तैं? मोला कुकुर सही मारत रहिस हे मनो। अरे मैं काय करंव यार, ओमन पहले तोला धुपड़ना शुरू कर दिस ते भैया, ओमन शुरू कर दिन भैया, मैं काय कर सकथंव यार, बता ना। अब मैं तोर बात नहीं मानंव, तैं हर बार मोला मरवा देथस यार। अरे बेटा, बार बार गलती नहीं होवय, हमन फिर से कोशिश करबो। अब मैं नहीं करंव यार कुछू, मैं घर जात हंव। अरे सुन तो ठलहा, सुन तो, अरे ठलहा सुन तो। अरे मैं नहीं एक बार तो सुन। अरे मैं सुनबे नहीं करंव। यार, अब बात ला सुन। बाबू। जा भैया, आगू बढ़ जा, आगू बढ़ जा। बिहंचे ले चार झन ला देवत हो गे। बाबू, मैं हंव। अरे, ये आवाज ह तो जाने कस लगथे। अरे, कोन तैं ठलहा? अरे, ये का हाल बना रहेस रे? कुछू लेवस काबर नहीं? अरे, अब्बड़ दिन हे बाजार में सावा बेटा मन हा। अरे, का दिस हे बाजार में रे? तैं कुछू बतावत काबर नहीं? फेर ये का हाल चाल बना रहे तोर रे? लाल लाल। पेड़ ले गिरेंव त कुकुर चाब दिस। त कुकुर काबर तोला चाब दिस रे? ओ समझ नहीं आवे साले हा। अरे, वही कुकुर ऊपर तो पेड़ ले गिरे रहेंव। देख, मैं दुकान जात हंव शक्कर अउ बिस्कुट लाने बर। तैं चाहा बना देबे अउ जतका बाल्टी ना तेला भितरा देबे। राम राम गा सगा, राम राम। राम राम गा, राम राम। राम राम, राम राम। आवा, आवा, बैठो। कोनो प्रकार के तकलीफ तो नहीं होइस होही ना? नहीं, नहीं, कोनो प्रकार के कोई परेशानी नहीं होइस हे। अच्छा, सीधा बैठ ना। अउ सुनाओ, का हाल चाल हे? सब्बो बने हे। तैं जउन फोटो ल मोर घर छोड़ के आ रहे ना, मोर नोनी ल देखा, एकेच आँखी म देख के मोर नोनी ओला पसंद कर लिस। तब मैं सोचेंव अब रिश्तेदारी पक्का कर लंव कि चला, हैं, तो एक ठन 51 रुपया दे दंव अउ एक ठन नरियर धरा के रिश्ते ल पक्का कर लंव, ये सोच के मैं आए हंव। एकदम ठीक करेस। लइका ला घलो शादी के जल्दी हे। ओ दे, टूरा आगे। राम राम, राम राम, राम राम। राम राम, राम राम। आ गेव ना आप मन? हाँ, आ गेन। हम सोचेन, अब रिश्तेदारी पक्का हो गे, तब बिहाव के मुहूर्त तक निकाल लेतेन, ये सोच के आए हन। एकर मन के दिन पुर गे, आज अब्बड़ मार खाही। ले, बैठो, बैठो। त का सोचे हो तुमन? हम सोचे हन ना, मुहूर्त तो निकल गे, तो अगले हफ्ता में शादी ल कर देतेन। तैं कौन से स्कूल में पढ़ात हस बाबू? ये दे गांव के प्राइमरी स्कूल में पढ़ात हंव। अउ ठलहा घलो काम धाम बने करथे। गांव के जतका भी खेती खार हे, सब ओकरे ऊपर हे। अच्छा, अच्छा, तोर उमर कतेक चलत हे? अच्छा, ठलहा के उमर ला पूछथस? अरे, ठलहा के उमर ला नहीं भाई, मैं तोर उमर ला पूछत हंव, कतेक चलत हे कहिके। या, मोर उमर ल पूछ के काय करबे त, मोला गोदी लेबे का? भई, हमन टूरी देवत हन, त उमर ल कइसे नइ पूछबो गा? उमर तो पूछे ल लागही। निपोर, ठड़हा के उमर ल पूछते त फबतिस। या, अपन ह बिहाव करे बर मरत हे, अउ ओह टूरा के उमर ल बताथे। तोर उमर ल बता न, कतका चलत हे? तोर चेत ह का भैंसी चराय ल गे, सारा उल्टा पुल्टा गोठियाथे। देख भई, ते मोला गारी उरी मत दे। एक तो तोर असन डोकरा असन मोर टूरी के बिहाव करत हंव, अउ उल्टा ते मोला गारी देथस। तैं ह बइहात नइ गे हस, मैं यहाँ उमर में शादी करहूँ। अरे शादी बिहाव ह मोर नोहय, मोर टूरा के हरे। अब देख तैं पलट झन, तैं अपन फोटो ल मोर घर भेजे रहे ना, मोर टूरी ते पसंद करे, तोला बिहाव करे पड़ही। त सीधा गोठिया, तोर टूरी संग मैं का बिहाव करहूँ, मोला मोर टूरा के बिहाव करना हे। मैं हा तोर टूरा सन मोर टूरी के बिहाव ला नइ करंव। बिहाव तोर सन होही अउ तोला करे ल पड़ही, समझे? तैं हा अपन घर में बुला के तैं बेइज्जती मत कर। देख, तैं हा तोर बेंदा लेके इहाँ निकल जा। मैं तोर टूरी सन बिहाव नइ करंव, नइ करंव, नइ करंव। त मोर टूरी सन बिहाव नइ करबे त का ओकर दाई सन करबे? तोला बिहाव करे ल पड़ही अउ बिहाव करबे, समझे नहीं? फेर पटकी पटक हो जाही। ले हो जाही त फेर, चल। कइसे नइ करबे? तोला बिहाव करे पड़ही, तोर बाप के राज हे का? नइ करंव, नइ करंव, नइ करंव, नइ करंव। कइसे नइ करबे? मैं पंचायत बुलाहूँ, प्रधानमंत्री कर जाहूँ, मैं मुख्यमंत्री तीर जाहूँ। मोर टूरी जिंदगी के सवाल हे, तोला करे ल पड़ही। जा, जा, तोला जउन करना हे कर लेबे। समाज में मोरो इज्जत हे, मोरो नाक हे। आज ये साले ठड़हा ल नइ बचांव। नहीं बाबू, नहीं गो, नहीं गो, नहीं गो, नहीं बाबू, नहीं गो, नहीं गो, नहीं गो। नहीं बाबू, नहीं गो। नहीं जाने कहाँ रे साले, नहीं गो, नहीं बाबू, नहीं गो, नहीं गो। बाबू, नहीं गो, अरे कोई हो बचाओ, अरे नहीं। साले, नहीं बाबू। कोन मार दिस? का बतावंव यार, मोर डोकरा कब मरही ते। बस चेला, अब तोला मार खाय ल नइ परय। मोर करा अउ एक ठन दूसर प्लान हे, जेल जाय के। अरे अब मैं कुछू नइ करंव, दू घांव होगे मार खवाय के प्लान बना डरे। अब मैं तोर से बात नइ करंव अब। बस चेला, रोज रोज बाप के मार खाय ले से त अच्छा हे, एक दू घांव दूसर के मार ला खा ले। पता नहीं कब तोर काम सफल हो जाय अउ कब ते जेल चल दस। बस, तहाँ ले आरामेच आराम हे। तोर कहना तो ठीक हे गुरु, फेर मैं काकरो पइसा उसा धर के नइ भागंव। अब पइसा ल धर के नइ भागना हे। अब हमर मन के प्रोग्राम हा थोड़ा से बदल गे हे। अच्छा, त अब का करबो? डकैती। डकैती? हाँ, अब हमन डकैती डारबो। गांव में जेकर घर सबसे आखिरी में होही, उहें डाका डारे जाबो। ठीक हे, त काली ले मैं लउठी धर के आहूं। हत रे साले, ते डाका डारे बर जाथस के गाय गरू चराय बर बे? डाका डारे बर। त लउठी धर के डाका डारे ल जाबे त लाज नइ आही बे? त काला धर के डाका डारबो? एला कथे पिस्तौल। हाँ दादा, बंदूक। अबे डर्रा झन, ये लइका मन के खेले के बंदूक हे, इही म डाका डालबो। अरे यार, तहूं नाक कटवा देबे का? का होगे बे? अरे लइका मन के खिलौना धर के का डाका डारे जाबो? तोर अक्कल कहाँ गे हे? नरवा नहाय बर गे हे का? अबे, तैं जानत हस खिलौना हे, मैं जानत हंव खिलौना हे, वो थोड़े न जानही बे खिलौना हे कहिके। वो तो सहीच के समझही ना, डाका डारे के बाद रिपोर्ट लिखाही। चल, अब जादा झन गोठिया, रात के अपन ला डाका डाले जाय बर हे। अच्छा ठीक हे, आज रात के गांव के बाहर में 12 बजे मिलहूं, तहूं आ जाबे बंदूक धर के। ठीक हे, आज बड़े काम करत हन ना, मोर बर 10 रुपया लेके आ जाबे। त फेर पइसा मांगत हस यार? अबे, आज हमर काम ह हो जाही ना, आज आखिरी हे, आखिरी। ठीक हे, मैं ला लुहूं, जात हंव 12 बजे। बेटा राजन, मार के छूट गे रिहिस हे, बंदूक लाने हस? हव, लाने हंव। चल। उधर जाबो। अबे, घर खुला हे, चल उहिचे डाका डालबो। चल ठीक हे, दरवाजा तोड़े के मेहनत करे नइ पड़ही। चल जाबो, चल। कोनो अपन जगह ले हिलही त मैं गोली मार दूं। ये लइका मन के खेले के खिलौना नो हे, असली बंदूक हे। हैं? इहाँ तो कोनो नहीं हे। ए, उठ बे। हमन इहाँ डाका डारे बर आए त सुतत हस। अरे कोन हे यार? काबर जगा रहे यार मोला? अरे भैया, बिहनिया डाल लो यार डाका वाका। अभी मोला सुतन दे। गुरु, ये तो हमर बेइज्जती करत हे। अबे उठ, अपन आँखी खोल, उठ, हमन डाका डाले आए हन। का डाका डाले बर आए हो यार? अरे, मैं कहूँ वो डाकू नहीं देखा यार, कइसना रखे थे? अइसना रखे डाकू, मारा बिलाई जैसे, आए। अबे चुप बे, हमन डाकू हरन, दिमाग खराब हो जाही ना, मुसवा असन भूंज डरबो तोला। अब पुलिस ला झन बताबे, पुलिस से हमन डर्राथन। मैं नहीं बोला पुलिस ला, ये तो खुशी की बात है, वो घर में डाका पड़े रे यार। मैं नहीं बोला पुलिस ला, मैं बड़े आदमी बन गया। ये मोर बाई ह मोला भिखमंगा हे कहिके मोर दूर वाली संग भाग गे। मैं वो बताहूँ, बताहूँ ओला। मैं बड़े आदमी बन गया यार, मोर घर में डाका पड़े हे। अबे बकवास बंद कर, पुलिस ला बला अउ हमन ला इहें दाम दे, समझे? अरे, मैं नहीं बलाऊँ पुलिस ला, मैं नहीं बलाऊँ। तुमन हा जल्दी डाका डारो। वही रे गंजी, बाल्टी, थाली, कटोरी सब ला लेके जा। अउ अब्बड़ अकन दारू के खाली शीशी घलो हे, तहू लेके जा। मैं नहीं बलाऊँ पुलिस ला। अरे, काली पेपर में मोर फोटो छपही रे। मोर घर डाका पड़े। काली फोटो छपही, मजा आ जाही। अब फोटो में ना हार घलो चढ़ जाही। जल्दी पुलिस ला बला अउ हमन ला अंदर करवा, हमर पास टाइम नहीं है। अच्छा, जेल जाना है? अरे, तू कैसे डाकू है यार? जेल जाए बर मारा था। देख भाई, मोला जेल जाना हे, एकरे सेती बर मैं डाका डाले बर आए हंव। मैं कोई डकैत नो हंव। मेहरबानी करके तैं पुलिस ला बुला, मोला अंदर करवा, तोर जिंदगी भर एहसान कभू नहीं भूलंव। अच्छा, तोला जेल जाना है? ये बात है का? रुक, रुक, मोला थोकन सोचन दे यार। मैं तोला जेल भेज सकत हंव। अच्छा, त तैं रिपोर्ट लिखाबे ना? अरे, मैं कोनो रिपोर्ट लिखाए बर नहीं जांव यार। फिर मैं तोला जेल भेज सकत हंव। अरे, मैं सब करके देख रहा हूँ यार, मैं कहीं नहीं हुआ, मैं परेशान हूँ। अरे, मोर बात सुन। रिपोर्ट काकर करा लिखाथे? पुलिस करा यार। अरे, पकड़ के कोन लेगथे? पुलिस वाला। बस, जाके कोनो पुलिस वाला ला नगद के ठठा दे, डायरेक्ट अंदर हो जाबे। अरे, ऐसे तो मैं सोच भी नहीं करे। तोला तो पैसा खाए फुर्सत नहीं है, कहाँ ले सोचबे? ये दे, 1 मिनट में सब परेशानी दूर हो गे। अब ये दे पुलिस ला ठठाहूँ अउ मैं अंदर हो जाहूँ। अबे तो काम बन गे ना, तब मोर दक्षिणा? ये ले तोर अद्धी भर। अबे साले, मिक्सचर तो डाले रहने का ना? ये ले तोर मिक्सचर। वाह बेटा, हो गे तोर जुगाड़ जेल जाए के। हो गुरुजी, अब कालिच ले मैं जेल जाहूँ अउ जेल में जाके पुलिस ला दुबड़े के देरी हे। हाँ, का बात हे? मोला रिपोर्ट लिखवाना हे। अच्छा, बैठ। का हो गे? काकर खिलाफ रिपोर्ट लिखाना हे? मोर खिलाफ, मैं पुलिस वाला मारे हंव। हैं? पुलिस वाले मारेस? कब मारेस? अरे मारे नहीं हंव, अब मारहूँ। कोन ला मारबे? कोनो ला मारहूँ। चल, तुही मार देथंव। अरे, का करत हस? मजा नहीं हे इसका। चल, एक बार मार देथंव। अबे, ये काम से मजाक करे रहा है? तोला अभी तक मजाक लगत हे? ले, अउ ले, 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 ले। अरे, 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 देखो बे, तुंहर साहब ला मैं कुकुर छाया, मोला जल्दी बंद करो, नहीं तो मैं भाग जाहूँ। रुको बे, ये खतरनाक भैया हे, एला बंद मत करो। दूसर कैदी मन बर ये जान के खतरा हो जाही। तो एकर का करन साहब? एला पागलखाना भेज दो, बिजली के झटका लगही तो पूरा दिमाग ठीक हो जाही। हाँ साहब, एकर बर उही जगह ठीक ठीक है, चल बे। नहीं, नहीं, मोला जेल जाना है। लकी सुंदरानी प्रस्तुत करते हैं।